भैया अपन गोर जूता मुख पान के बिरवा करो न समाधि से मिलनवा मुख पान के बिरवा जसिर कावा हुन लावई हो जसिर कावा हुन लावई बहिनी लवावई सिरवा ये हीरे सुंदर दिया कारण भैया लवावई अपन सिरवा ये हीरे सुंदर दिया कारण भैया लवावई अपन सिरवा। बांधू मामा अपन पगरिया मुख पान के बिरवा करो न समाधि से मिलनवा मुख पान के बिरवा जसिर कावा हुन लावई हो जसिर कावा हुन लावई भैगनी लवावई सिरवा ये हीरे सुंदर दिया कारण भगनी लवावई अपन सिरवा ये हीरे सुंदर दिया कारण भगनी लवावई अपन सिरवा ये हीरे सुंदर दिया कारण भगनी लवावई अपन सिरवा। ये है पुष्पक राज यादव, ग्राम उसरी, जिला खगड़िया से 101 रुपया का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद आपको।